नहीं मोटकू कैफे नाटा कौन पे दिया हला ये कैफे रो एक्चुअली आमर मैम होती पांडा लवर बहुत भल पाती पांडा को तो से मैम सार मैम को डाकती मोटकू बोली मोटकू डाकती अच्छा से अनुसार नाटा दिया हिच मटन टा देइछंती से गोटे एमती तळे बर्नर लगेकी ता ऊपर से देइछंती हमर मटन गोटे कड़ाई रे रखी की देइछंती। हेलो गाइस वेलकम बैक टू माय चैनल आओ भुवनेश्वर रे खोली जाइछि गोटे नुआ कैफे आ रेस्टोरेंट जहार ना अछि मोटकू कैफे आओ सेटा खोली जाइछि हमर एटीएम स्क्वायर जोटा हमर चंद्रशेखरपुर एरिया रे अछि बीपीसीएल पेट्रोल पंप रो तळकु आसला बेले हमर एटीएम स्क्वायर जोटा आगु स्लाइस थिला स्लाइस जगहटा चेंज हेगी एबे हेजी मोटकू कैफे तो हां मेट प्लस ऊपर चलंतु गाइस आज रो वीडियो रे सेटा एक्सप्लोर करिया कोन सेठी सब वेराइटी खाइबा को मिलुछि कोन सब एठी क्यूजिन अच्छी सब डिटेल्स आज वीडियो रे एक्सप्लोर करवा तो चलतु गाइज आज ब्लॉग को स्टार्ट करिया। देखंतु गाइज एटा होची एटीएम स्क्वायर आ एटीएम स्क्वायर एपड हमर पेट्रोल पंप रे बीपीसीएल पेट्रोल पंप आ पेट्रोल पंप रे तळक आसला बेले एठी बापर साइड रे आपण पडिवो मोटकू कैफे देखंतु फर्स्ट फ्लोर रे अछि एठी पडिवो मोटकू कैफे तो एटा गोटे मल्टी क्यूजिन रेस्टोरेंट चलते अभी भितर को जा तो एबे जस्ट एटा ओपनिंग है 30 नवंबर रे तो आज है मात्र 2 दिन सो गाइज आम भी आसिक पहुँची जाइछु मोटको कैफे एंड रेस्टोरेंट रे जोटा कि आमर एटीएम छकरे अच्छी नीलाद्री विहार एटीएम छकरे तो आपण मैंने तो एम्बियंस देखी थे एम्बियंस रू बहुत ही बढ़िया एस्थेटिक आउ पूरा मस्त लगुच आमती कि आपंकर वॉलटा जमी काचर कर पूरा बाहर रोड साइड व्यूटा भी पूरा देखिपारे बढ़िया भलसे आ गोटे बहुत बढ़िया माने सिटिंग अरेंजमेंट भी बहुत भल अच्छी तो बहुत बढ़िया लगुच मत एम्बियंस टार जहाँ स्पेशल आइटम आम सांगे कथा कि ऑर्डर दे देइछु तो चलतु एबे आमे ट्राए करबा केमती कोन अछि आ आपन संगे शेयर कर। सो गाइस हमर एबे फर्स्ट आइटम आसी जाई छी आमे फर्स्ट ऑर्डर करथिलु चिकन कंपाउंड तो चलतु एबे ट्राए करबा आ तार देखिबा केमती कोन लुक्स अछि। सो गाइस देखंतु देखिया को तो बहुत बढ़िया लगुच पूरा प्रॉपर देसी चाइनीज लुक अच्छी आठी देखंतु गोटे प्रजापति माने गाजर रे से माने पूरा काटिकी प्रजापति डिजाइन करछंती बहुत बढ़िया देखा जाउची छोट छोट पीस चिकन बोनलेस पीसेस अच्छी बढ़िया देखा जाउची आ मेनली गोटे देखंतु तांकर साइड रे प्लेट रे से माने काकुड़ी को माने काटिकी सजई छंती बट एमती लागुची कि प्लेट रो डिजाइन टा सेमती तो बहुत बढ़िया देखा जाउची प्रेजेंटेशन वाइज भी बहुत बढ़िया अछि। तो गाइस देखंतु एई साइज रो छोट छोट पीसेस अच्छी आई थिंक 8 ରୁ 10 पीस अच्छी एई साइज रो चलंतु ट्राई करबा। चिकन टा बहुत क्रिस्पी अच्छी आमर गोटे प्रॉपर गोटे इंडो चाइनीज टेस्ट आसुची बढ़िया लगुच से माने बेल पेपर्स भी पकई बेल पेपर्स आ ऑनियन भी टॉस करके देइछंती सोया सॉस रे बेसिकली तो बढ़िया अच्छी बहुत बढ़िया लगुच टेस्ट वाइज माने गोटे परफेक्ट स्टार्टर एटा हिची माने चिकन रो आउटर लेयर पूरा क्रिस्पी लागुच तो से भी बहुत बढ़िया टेक्सचर आसुची। सो गाइस एबे हमर आसी छी मशरूम ताइपाई लुक वाइज तो बहुत बढ़िया देखा जाउची देखंतु आउ से माने बहुत सुंदर रे माने सजै के देइछंती प्रेजेंटेशन वाइज तो पूरा फुल मार्क देबी बहुत ही बढ़िया सजैछंती एठी देखंतु आ गोटे गाजर रे हार्ट शेप रे बनैछंती आ एठी टमाटो रे रोज बनै के देइछंती बहुत बढ़िया देखा जाउची। तो चलतु एबे ट्राए करबा केमती टेस्ट रोची छोट छोट एमती मशरूम रो पीसेस को फ्राई करके टॉस करछंती बहुत बढ़िया अच्छे मशरूम डा एत सुंदर क्रिस्पी अच्छी ना माने
पूरा पाटिरे देला माने मशरूमटा माने भितरु पूरा आमर सॉफ्ट सॉफ्ट मशरूम और बाहर पूरा क्रिस्पी क्रिस्पी बढ़िया लगुच खावाई आ मत तो चिकेन अपेक्षा मशरूमटा बहुत बेसी भल लगे आउ भी सेमती से बेल पेपर वगैरह पकई आउ बढ़िया लगुच खावाई गोटे यूनिक टेस्ट आर आम नॉर्मल जमती चाइनीज रो टेस्ट पूरा सेमती ही टेस्ट अच्छी किंतु माने पूरा प्रॉपर बैलेंस्ड अच्छी सबू तो खायापाई बहुत बढ़िया लगुच जदि आप चाइनीज लवर ना ताहले आसिक आप श्योर ट्राए करेंगे बहुत बढ़िया अच्छे आप वेजिटेरियन ताले यही मशरूम टाइपाईटा श्योर ट्राए करेंगे बढ़िया लगुच खायापाई चाइनीज आइटम टेस्टी अच्छी स्टार्टर वाइज बहुत बढ़िया अच्छे सो गाइज एबे आमर मेन कोर्स आसिक पहुँची जाइए तो मेन कोर्स रे आम ऑर्डर करूँ भात ता संगे ऑर्डर करूँ राजस्थान स्पेशल लाल मास आउ ता संगे ऑर्डर करूँ प्रॉन कोकोनट करी तो देखापी तो बहुत बढ़िया देखा जाउछि एक्चुअली आम सागर कथा हेलु से आमको कहले एगुड़ा तांकर स्पेशल आइटम तो से हिसाब रे ही आम ऑर्डर करूँ आउ सी देखंतु गोटे बढ़िया जिनस सी जो मटनटा देइछंती सी गोटे एमती तले बर्नर लगेकी ता ऊपर से देइछंती हमर मटन गोटे कड़ाई रे रखिकी देइछंती आ तले पूरा गोटे बर्नर रे से निया आई थिंक टाइप रो जळुतला तो से को माने गरम रहिबा पई से सेमती गोटे देइछंती बर्नर रे तो बहुत बढ़िया देखा जाउछि तो चलते ए ट्राए करवा केमती कौन टेस्ट अच्छी मटन ग्रेवीटा तो बहुत बढ़िया देखा जाउछि पूरा रेड रेड टेस्ट तो बहुत बढ़िया अच्छी किंतु आमर जमती माने होम स्टाइल मटन आमर जमती हुए से टाइप रे टिके डिफरेंट टेस्ट अच्छी यार किंतु बहुत बढ़िया लगुच मटनटा भी बहुत बढ़िया से सीझी देखंतु पूरा हाथ रे देखंतु मेंट ये जाउची छिड़ी जाउची पूरा बहुत बढ़िया अच्छे गोटे स्मोकी फ्लेवर आसुची अबे मु ट्राई करछि मते मेन कोर्स केमती कोन लागुछु मु आपण मान सहित शेयर करबी आ सेम ही तो हमें ऑर्डर करथिलु मु आगो प्रॉन कोकोनट को राइस ट्राई करछि बढ़िया अछि प्रॉन टा वाओ पूरा परफेक्ट कोकोनट फ्लेवरटा आसुची आउ पूरा क्रीमी लगुच बढ़िया लगुच चुस्सी लगुच बढ़िया लगुच तो गाइज आज तो खाଇବା आमर कंप्लीट हो गला आउ एठी जे मोटकू कैफे स्टाफ अच्छा सहित कथा हवा आपन को आम चैनल को स्वागत थैंक यू आउ आपन का ये रेस्टोरेंटा केबे कोन ओपन हेछि मोटकू कैफे जो मुटकू कैफेटा हमर एई गत 3 दिन होबो जस्ट स्टार्ट हेछि नवंबर 30 से नवंबर 30 रे ओपनिंग हला आउ जो माने मोटकू कैफे नाटा कोन पे दिया हला ए कैफे रो एक्चुअली हमर मैम होचंती पांडा लवर बहुत भल पांती पांडा को तो सेति लागि मैम और सारा मैम को डाकंती मोटकू बोली मोटकू डाकंती अच्छा से अनुसार नाटा दिया हिछ आगे अच्छा आ कौन सब एठी क्या क्यूजिन सब कौन वेराइटी सब क्यूजिन मिलुछ एठी वेराइटी हमर इटालियन रे चाइनीज कॉन्टिनेंटल सब वेराइटी रही तो आम तो आप सब डिशेस ट्राए कलु बहुत बढ़िया होती तो गाइज एबे तो 2-4 दिन हम यहाँ ओपन होती आपण मैंने आसिकी खाई आपण मानू केमती कौन लगुच आम कमेंट रे बतातु आउ कारण मेन्यू तो अभी बहुत सारा आइटम आड होनी धीरे धीरे से भी आड हो तो खाई आपण मान रिव्यूटा आम सहित शेयर करूँ आउ रूपा को पचार रूपा को केमती कौन टेस्ट लगे खाଇବା भल थिला गोटे न्यू रेस्टोरेंट आपण आसिक ट्राए करंतु भल अच्छी खाଇବା आउ तांकर तो मेन्यू एबे पूरा आसीनी तो आई थिंक आम जी कथा होतलु बहुत मेन्यू भी तांकर आसी जिवो एबे किस दिन रे तो आसिक आपण ट्राए करंतु आमे तो जति खाଇବା खाइलो हमको सब बहुत पसंद आसला तो ये राजस्थानी लाल माछटा बहुत बढ़िया राजस्थान लाल माछटा भल थिला प्रॉनटा भी भल थिला हल्का स्वीटर साइड रे थिला बट भल थिला आउ स्टार्टर्स वगैरह भी बहुत भल थिला और स्टाफ्स भी बहुत भल अछंती फ्रेंडली अछंती तो और सर्विस भी बहुत माने जल्दी फास्ट सर्विस अछि का बेसी टाइम वेट करियो पड़िबोनी
ଭଲ ଥିଲା ଓଭରଅଲି ଭଲ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଥିଲା ଆସିକି ଆପଣ ଥରେ ଟ୍ରାଏ କରିପାରିବେ ଯଦି ଆପଣ ଚନ୍ଦ୍ରଶେଖରପୁର ଆସପାସ ରହୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣ ଆମର ଚନ୍ଦ୍ରଶେଖରପୁର ପେଟ୍ରୋଲ ପମ୍ପ ଆମର ଯୋଉଟା ବିପିସିଏଲ ପେଟ୍ରୋଲ ପମ୍ପ ସେଇଠୁ ତଳକୁ ମାନେ ନୀଳାଦ୍ରି ବିହାର ଟୁୱାର୍ଡସ୍ ଆସିଲେ ଆମର ଏଟିଏମ୍ ଛକ ଯୋଉ ପଡୁଛି ସେଇ ଛକ ଉପରେ ହିଁ ଲେଫ୍ଟ ସାଇଡରେ ଅଛି ମେଡ୍ ପ୍ଲସ୍ ଉପରେ ତ ଆପଣ ଆସିକି ଟ୍ରାଏ କରିପାରିବେ ସୋ ଆଜିର ଭିଡ଼ିଓକୁ ଏଇଠି ଏଣ୍ଡ କରିଛୁ ଦେଖାବା ଗୋଟେ ନେକ୍ସଟ ଭିଡ଼ିଓରେ ଟିଲ୍ ଦେନ୍ ଟାଟା ବାଏ ବାଏ।